राम राम बे बहना ने, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट करियो। एक कहानी सुनाऊं कातक मास की। एक बुढ़िया कातक नहाण जाया करदी, तो उन्ने के करया काम, कातक नहांदी नहांदी ना एक गुड़िया मिलगी। गुड़िया मिलगी तो वा गणेश गणपति ने बोली, ए गणेश, जे या गुड़िया में जी घल जे, या मेरी लाठी पकड़न जोगी नहीं हो जा? तो गणेश गणपति ने उसमें गुड़िया में जी घाल दिया, वे दादी पोती होगी। तो अपना जावे और नहा ले, जावे नहा ले। तो कुछ दिन हो गए नहांद्या ने। तो एक दिन वा, छह बहू थी उसकै, अपनी बहुआं धोरै गई, बोली, बेटी, हामी बूढ़े हो गए, मैं भी तेरा बाप भी, अर हमने नहाण ने पाणी दे दे कर, धोए कपड़े दे दे कर, अर बेटी, हम कातक मास है, कातक नहावां। बोली, तन्ने देवांगे माँ, हम अपने बालकां ने नुहावांगे। चल बुढ़िया, म्हारा कोनी ब्योंत। फेर गई वा दूसरे धोरै। दूसरा बोल्या, ना, म्हारा खेत का काम है, म्हारा कोनी ब्योंत इन फंडा बड़न का। फेर गई वा तीसरे धोरै। बोल्या, बेटा, कातक मास है, हमने नहाण का पाणी चाहिए, मन्ने तेरे बाप ने। अक ना, म्हारा तो लाली आणे बालकां का काम है माँ, म्हारा कोनी ब्योंत। फेर गई वा चौथी बहू धोरै। बोली, ए बेटी, हमने धोए कपड़े चाहिए, अर तो पाणी की एक बाल्टी चाहिए मन्ने तेरे बापू ने, अर हम नहा ल्यां। बोल्या, तन्ने नुहाऊं? अक मैं अपने पति की सेवा करूं, मन्ने टेम कोनी। अक अच्छा। फेर गई वा पांचवी बहू धोरै। पांचवी बोली, अक मेरे पे तो आप ही नहाया जांदा, मैं तन्ने क्यूकर नुहाऊं? तो इतने में आगी छठी बहू, बोली, माता जी नाराज न होवै, आ चल मैं नुहाऊंगी। वा बूढ़े ने भी लेगी, बुढ़िया ने भी लेगी और उस लड़की ने भी लेगी। तुलसी का बहू ने पेड़ा ला दिया बाहर आगे, बुढ़िया के सिंजण खातर शिवलिंग बैठा दिया पेड़े में, गमले में। बोले, ले माता जी, नहीं दूर जा, जा, तू सींट दी रहिए। रोज धोए प्रेस के कपड़े देवे, नहाणे ने पाणी देवे, ताजा मांगे ताजा देवे, गरम मांगे गरम देवे। अर बुढ़िया ने तो बढ़िया देवे रोटी, बुढ़िया ने भी, बूढ़े ने भी, उस गुड़िया ने भी। वो तो खा पी के बरती बुरती रहे, न्याल होगी बुढ़िया। तो एक दिन बुढ़िया के अर बूढ़े के कपड़े लाग रही धोण बड़ी बहू, अर गणेश तो रजू हो गया। तो गणेश रजू हो गया अर कपड़े धोवै वा, जितने कपड़े न्यू करके निचोड़ै, इतने हीरे मोती जवाहरात गिरे। उसका तो तांसला भर गया, बहू ने ठा के भीतर धर दिया। बोली, माँ आवेगी, उस ते दिखाऊंगी। माँ तो आई ए नहीं, वारी आवे, इतने बहू कपड़े धो दे और भूल कै ठोला मेल रखे, गणेश गणपति ने कहवे ही नहीं। फेर धोवे, फेर हीरे मोती जवाहरात हो गए। तो बुढ़िया बोली, ना बहू बोली बुढ़िया तै, अक आज तो मैं माँ ने पूछूंगी, तो इतने हो गए घर में, इब के करां, राजी हो गया पतो। अहंकार बुढ़िया बहू को होया नहीं। बोली, माँ जी, यू इतना धन जो अपना हो गया। बोल्या, बेटी, सेवा जो तो करे म्हारी, ऐ तो मेरे गणेश गणपति की मेहरबानी है। अक अच्छा। बोली, बेटी, कातक मास पूरा होण नै हो रहा, अर इब हमने भंडारा लाना, ब्राह्मण जिम्याने। अक ठीक है माँ जी, आ लाओ भंडारा। न्योंदा दिया है सारे गाम में, बहू बेटियां दे दिया है। सारा गाम तो आके जीम गया, अर बहू बेटे मरोड़ मार रहे, भैया, म्हारा उसका दरियाणा जिठाणा, हम उसके घर न जान दे, अर जावांगे तो उस पे इतना धन कटता है जो भंडारा ला रहा। तो बोले, कोई नहीं, अक चलो देखो, बेकर तो माँ बाप रहे आए, आके देखा तो कहें, इतना सामान कटता है, इतना धन। तो माँ तो बोले कि माँ, चल म्हारे में। अक ना भाई, न्यू क्यूकर चालूं? बोले, पहला रोटी खा लो थम। अक वा रोटी नहीं देवेगी, हम आपो खा लेंगे। अक ठीक है। उन आपो घाल घाल कर रोटी खा ली। बचनिया में कांकर रोड़े गेर दिए, सब्जी में, खीर में, हलवे में। कान कै रोड़े गेर दिए तो ये राम जी के करणे, कृष्ण नै तो उनके 9-9 करोड़ के लाल कर दिए अर सोने के बिस्कुट कर दिए, सोने के बिस्कुट कर दिए। तो कोई बात नहीं। अब बहू आई रोटी खाण खातर, बोली माँ, अक हाँ। अक देखे इतनी, अक बेटी तू तो रहगी रोटी खाए बिना। अक कोई नहीं, मैं अपनी चार रोटी और पो लूँगी। वे भी काढ़ के धर लिए, धर लिए। तो फेर उसकी बहू आवै दूसरी, बोल्या चल माँ म्हारै चाल। बोली बेटी थारै क्यूकर जाऊँ, कद तक आण में तो 1 साल पड़्या ही। 1 साल तक उन्नै इंतजार करी, बुढ़िया नै ले गए नुहाण खातर। तो जितना लालच करया, निचोड़ा बिच्छू ए बिच्छू, बिच्छू ए बिच्छू पड़ा, घर भर गया। फेर उन्नै भी धक्के मार दिए। फेर दूसरी बहू धोरै गए, ले गए। वा बोली, तेरे पै कोनी करना आया, हम करांगे। बहू नै बाल लागी धोण, उसके भी लालच, सांपों सांप घर में। न्यू करदे करांदे उनका सारयां का बुरा हाल हो गया। तो बुढ़िया बोले, अक बुढ़िया तेरी गिट्टी घोटांगे, अर बताइए के है? बोली, भाई मन्नै के पता, मन्नै तो क्याहें का नहीं पता, मन्नै दिखदा नहीं, भाळदा नहीं। तो इतने में के करया काम, उन्नै धक्के मार दिए, बाहर बैठे। अर बड़ी बहू नै बेरा ना लाग्या। तो गणेश गणपति उस पै राजी हो गया, बुढ़िया पै। बोल्या, बुढ़िया मांग, के मांगै? बोल्या, गणपति मैं के मांगूं, मेरे नै तो मांगणा भी नहीं आंदा। अक अपनी बहू नै पूछिए। इतने में बहू आगी, जौन सी नै उन तक मास पूरा करवाया था। बोली, बेटी, गणेश न्यू कह माँ, अक बुढ़िया मांग ले, के मांगै? अक माँ के मांगेगी, धन तो अपणै भतेरा, अर एक पोता मांग ले। बेटे नै भी न्यू कहा, पोता मांग ले। माँ नै सोची तो लालच में आ गए। फेर गई दूसरे धोरै, बोली, बेटा, गणेश न्यू कह मांग ले। अक धन मांग ले माँ। अक ये सारे अपणे स्वार्थ खातर आवैं। आई पड़ोसण, बोली, ऐ मैं के मांगूं, मन्नै मांगणा नहीं आंदा, गणेश न्यू कह मांग ले। अक मांग ले, कह दे मेरे तै नेत्र दे दे, आँख। अक लै या भी अपणे फायदे खातर है, बोली बुढ़िया। तो अगले दिन फेर गई, गणेश आया, बोल्या, हाँ बुढ़िया सोच्या? अक हाँ सोच्या। अक इसा पोता दे, सोने कटोरे में दूध पीवै, सोने के पालने में झूलै, मेरी आस औलाद सारी सोने चांदी तै लथपथ हो जा, उनके महल मकान सोरण के बण जा, अर मन्नै नेत्र मिल जा, मैं देखण खातर। गणेश बोल्या, बुढ़िया, तन्नै तो मैं सारा ठग लिया। अक महाराज, मैं के करूँ, मैं कहूँ थी, मन्नै मांगणा नहीं आंदा। अक ना, तन्नै मेरी सेवा कर राखी, आज जरूर देऊंगा। अक जा, घरां जाकै अर अपणे मुंह पर हाथ फेर ले, मैं जोत लेकै नाम लेकै। गई बुढ़िया तो जाकै जोत ला दी, नाम ले लिया अर अपणा मुंह पर हाथ फेरया, देखा तो पांचों पांचों बेटियां कै मौज होगी सारी चीजां की। जिसी गणेश गणपति नै उसकी सुणी है, उसी सबकी सुणियो, कातक मास की कहाणी है। राम राम रे सबकी।